वन्दे सिन्दूरवर्णाभं लोहिताम्बरभूषितं रक्ताङ्गरागशोभाढ्यं शोणापुच्छं कपीश्वरम् भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनं सुसंकितं सुकण्ठभुक्तवान् हि यो हितं वचस् त्वमाशु धैर्यमाश्रयात्र यो भयं कदापि न इति प्लवङ्गनाथ भासितं निशम्यवान् राधिनाथ आपसं तदा स रामदूत आश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजासयुग्ममास्थितौ कृतो हि कौशलाधिपो कपीशराजसन्निधौ विदहजेशलक्ष्मणो समे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमाः कपीशनाथसेवकं समस्तनीतिमार्गगं प्रशस्य लक्ष्मणप्रति प्रलम्बबाहुभूषितः कपीन्द्रशक्यमाकरोत् स्वकार्यसाधकः प्रभो प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिशमातृगर्वहृद्रशस्य वासनास्कृत् विभीषणेन सख्यकृत् विदेहजातितापहृत् सुकण्ठकार्यसाधकं नमामि यातु धत्तकम् नमामि पुष्पमौलिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्र सर्ववंशनाशकं रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियम् दिनेशवंशभूषणस्य मुद्रिकाप्रदर्शकं विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणं नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महासहायतायया द्वयोर्हितं यः भूष्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघुत्तमो विदेहजां निपात्य वालिनं प्रभुस्तदोदशाननं खलम् इमं स्तवं कुजेहनि यः पठेत सुचेत सा नरः कपीशनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पदः प्लवङ्गराज सत्कृपा कटाक्ष भाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि तस्य नुस्तिविह नेत्राङ्गनन्दधरणी वत्सरे नङ्गवासरे लोकेश्वराख्यभट्टे हनुमत्ताण्डवं कृताम् वन्दे सिन्दूरवर्णाभं लोहिताम्बरभूषितं रक्ताङ्गरागशोभाढ्यं शोणापुच्छं कपीश्वरम् भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनं सुसंकितं सुकण्ठभुक्तवान् हि यो हितं वचस् त्वमाशु धैर्यमाश्रयात्र यो भयं कदापि न इति प्लवङ्गनाथ भासितं निशम्यवान् राधिनाथ आपसं तदा स रामदूत आश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजासयुग्ममास्थितौ
कृतो हि कौशलाधिपो कपीशराजसन्निधौ विदहजेशलक्ष्मणो समे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमाः कपीशनाथ सेवकं समस्तनीतिमार्गगम् प्रशस्य लक्ष्मणप्रति प्रलम्बबाहुभूषितः कपीन्द्रशक्यमाकरोत् स्वकार्यसाधकः प्रभो प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिशमातृगर्वहृद्रशस्य वासनास्कृत् विभीषणेन सख्यकृत् विदेहजातितापहृत् सुकण्ठकार्यसाधकं नमामि यातुधत्तकम् नमामि पुष्पमौलिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्र सर्ववंशनाशकं रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियम् दिनेशवंशभूषणस्य मुद्रिकाप्रदर्शकं विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणं नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महासहायताय याद्वयोर्हितं यः भूष्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघुत्तमो विदेहजां निपात्य वालिनं प्रभुस्तदोदशाननं खलम् इमं स्तवं कुजेहनि यः पठेत् सुचेत सा नरः कपीशनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पदः कलवङ्गराज सत्कृपा कटाक्ष भाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि तस्य नुस्तिविह नेत्राङ्गनन्दधरणी वत्सरे नङ्गवासरे लोकेश्वराख्यभट्टे हनुमत्ताण्डवं कृताम् वन्दे सिन्दूरवर्णाभं लोहिताम्बरभूषितं रक्ताङ्गरागशोभाढ्यं शोणापुच्छं कपीश्वरं भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनं सुसङ्कितं सुकण्ठभुक्तवान् हि यो हितं वचस् त्वमाशु धैर्यमाश्रयात्र यो भयं कदापि न इति प्लवङ्गनाथ भाषितं निशम्यवान् राधिनाथ आपसं तदा स रामदूत आश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजासयुग्ममास्थितौ कृतो हि कौशलाधिपो कपीशराजसन्निधौ विदहजेशलक्ष्मणो समे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमाः कपीशनाथ सेवकं समस्तनीतिमार्गगम् प्रशस्य लक्ष्मणप्रति प्रलम्बबाहुभूषितः कपीन्द्रशक्यमाकरोत् स्वकार्यसाधकः प्रभो प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिशमातृगर्वहृद्रशस्य वासनास्कृत् विभीषणेन सख्यकृत् विदेहजातितापहृत् सुकण्ठकार्यसाधकं नमामि यातुधत्तकम् नमामि पुष्पमौलिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं
सुपुच्छ गुच्छ तुच्छ लंकदाहकं सुनायकं विपक्ष पक्ष राक्षसेन्द्र सर्ववंशनाशकं रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियं दिनेशवंशभूषणस्य मुद्रिका प्रदर्शकं विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणं नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महासहायतायया द्वयोर्हितं यः भूष्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघुत्तमो विदेहजां निपात्य वालिनं प्रभुस्तदोदशाननं खलम् इमं स्तवं कुजेहनि यः पठेत् सुचेत सा नरः कपीशनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पदः कलवंगराज सत्कृपा कटाक्ष भाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि तस्य नुस्तिविह नेत्राङ्गनन्दधरणी वत्सरे नङ्गवासरे लोकेश्वराख्य भट्टे हनुमत्ताण्डवं कृतां वन्दे सिन्दूरवर्णाभं लोहिताम्बरभूषितं रक्ताङ्गरागशोभाढ्यं शोणापुच्छं कपीश्वरम् भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनं सुसंकितं सुकण्ठभुक्तवान् हि यो हितं वचस् त्वमाशु धैर्यमाश्रयात्र यो भयं कदापि न इति प्लवङ्गनाथ भासितं निशम्यवान् राधिनाथ आपसं तदा स रामदूत आश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजासयुग्ममास्थितौ कृतो हि कौशलाधिपो कपीशराजसन्निधौ विदहजेशलक्ष्मणो समे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमाः कपीशनाथ सेवकं समस्तनीतिमार्गगं प्रशस्य लक्ष्मणप्रति प्रलम्बबाहुभूषितः कपीन्द्रशक्यमाकरोत् स्वकार्यसाधकः प्रभो प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिशमातृगर्वहृद्रशस्य वासनास्कृत् विभीषणेन सख्यकृत् विदेहजातितापहृत् सुकण्ठकार्यसाधकं नमामि यातुधत्तकं नमामि पुष्पमौलिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं सुपुच्छ गुच्छ तुच्छ लंकदाहकं सुनायकं विपक्ष पक्ष राक्षसेन्द्र सर्ववंशनाशकं रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियं दिनेशवंशभूषणस्य मुद्रिका प्रदर्शकं विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणं नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महासहायतायया द्वयोर्हितं यः भूष्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघुत्तमो विदेहजां निपात्य वालिनं प्रभुस्तदोदशाननं खलम् इमं स्तवं कुजेहनि यः पठेत् सुचेत सा नरः कपीशनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पदः कलवंगराज सत्कृपा कटाक्ष भाजनः सदा
न शत्रुतो भयं भवेत् कदापि तस्य नुस्तिविह नेत्राङ्गनन्दधरणी वत्सरे नङ्गवासरे लोकेश्वराख्यभट्टे हनुमत्ताण्डवं कृताम् वन्दे सिन्दूरवर्णाभं लोहिताम्बरभूषितं रक्ताङ्गरागशोभाढ्यं शोणापुच्छं कपीश्वरम् भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनं सुसंकितं सुकण्ठभुक्तवान् हि यो हितं वचस् त्वमाशु धैर्यमाश्रयात्र यो भयं कदापि न इति प्लवङ्गनाथ भासितं निशम्यवान् राधिनाथ आपसं तदा स रामदूत आश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजासयुग्ममास्थितौ कृतो हि कौशलाधिपो कपीशराजसन्निधौ विदहजेशलक्ष्मणो समे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमाः कपीशनाथ सेवकं समस्तनीतिमार्गगं प्रशस्य लक्ष्मणप्रति प्रलम्बबाहुभूषितः कपीन्द्रशक्यमाकरोत् स्वकार्यसाधकः प्रभो प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिशमातृगर्वहृद्रशस्य वासनास्कृत् विभीषणेन सख्यकृत् विदेहजातितापहृत् सुकण्ठकार्यसाधकं नमामि यातु धत्तकम् नमामि पुष्पमौलिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्र सर्ववंशनाशकं रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियम् दिनेशवंशभूषणस्य मुद्रिकाप्रदर्शकं विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणं नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महासहायताय याद्वयोर्हितं यः भूष्वकृत्यतः सुकण्ठ आप्तारकां रघुत्तमो विदेहजां निपात्य वालिनं प्रभुस्तदोदशाननं खलम् इमं स्तवं कुजेहनि यः पठेत् सुचेत सा नरः कपीशनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पदः प्लवङ्गराज सत्कृपा कटाक्ष भाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि तस्य नुस्तिविह नेत्राङ्गनन्दधरणी वत्सरे नङ्गवासरे लोकेश्वराख्यभट्टे हनुमत्ताण्डवं कृताम् वन्दे सिन्दूरवर्णाभं लोहिताम्बरभूषितं रक्ताङ्गरागशोभाढ्यं शोणापुच्छं कपीश्वरम् भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनं सुसंकितं सुकण्ठभुक्तवान् हि यो हितं वचस् त्वमाशु धैर्यमाश्रयात्र यो भयं कदापि न
इति प्लवङ्गनाथ भासितं निशम्य वानराधिनाथ। आपसं तदा स रामदूत आश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजासयुग्ममास्थितौ कृतो हि कौशलाधिपो कपीशराजसन्निधौ विदहजेशलक्ष्मणो समे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमाः कपीशनाथ सेवकं समस्तनीतिमार्गगं प्रशस्य लक्ष्मणप्रति प्रलम्बबाहुभूषितः कपीन्द्रशक्यमाकरोत् स्वकार्यसाधकः प्रभो प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिशमातृगर्वहृद्रशस्य वासनास्कृत् विभीषणेन सख्यकृत् विदेहजातितापहृत् सुकण्ठकार्यसाधकं नमामि यातु धत्तकम् नमामि पुष्पमौलिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्र सर्ववंशनाशकं रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियम् दिनेशवंशभूषणस्य मुद्रिकाप्रदर्शकं विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणं नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महासहायतायया द्वयोर्हितं यः भूष्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघुत्तमो विदेहजां निपात्य वालिनं प्रभुस्तदोदशाननं खलम् इमं स्तवं कुजेहनि यः पठेत सुचेत सा नरः कपीशनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पदः प्लवङ्गराज सत्कृपा कटाक्ष भाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि तस्य नुस्तिविह नेत्राङ्गनन्दधरणी वत्सरे नङ्गवासरे लोकेश्वराख्य भट्टे हनुमत्ताण्डवं कृताम् वन्दे सिन्दूरवर्णाभं लोहिताम्बरभूषितं रक्ताङ्गरागशोभाढ्यं शोणापुच्छं कपीश्वरं भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनं सुसङ्कितं सुकण्ठभुक्तवान् हि यो हितं वचस् त्वमाशु धैर्यमाश्रयात्र यो भयं कदापि न इति प्लवङ्गनाथ भासितं निशम्य वानराधिनाथ आपसं तदा स रामदूत आश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजासयुग्ममास्थितौ कृतो हि कौशलाधिपो कपीशराजसन्निधौ विदहजेशलक्ष्मणो समे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमाः कपीशनाथ सेवकं समस्तनीतिमार्गगं प्रशस्य लक्ष्मणप्रति प्रलम्बबाहुभूषितः कपीन्द्रशक्यमाकरोत् स्वकार्यसाधकः प्रभो प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिशमातृगर्वहृद्रशस्य वासनास्कृत्
विभीषणेन सख्यकृत विदेहजातितापहृत् सुकण्ठकार्यसाधकं नमामि यातु धत्तकम् नमामि पुष्पमौलिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्र सर्ववंशनाशकं रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियम् दिनेशवंशभूषणस्य मुद्रिका प्रदर्शकं विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणं नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महासहायतायया द्वयोर्हितं यः भूष्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघुत्तमो विदेहजां निपात्य वालिनं प्रभुस्तदोदशाननं खलम् इमं स्तवं कुजेहनि यः पठेत् सुचेत सा नरः कपीशनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पदः कलवङ्गराज सत्कृपा कटाक्ष भाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि तस्य नुस्तिविह नेत्राङ्गनन्दधरणी वत्सरे नङ्गवासरे लोकेश्वराख्यभट्टे हनुमत्ताण्डवं कृताम् वन्दे सिन्दूरवर्णाभं लोहिताम्बरभूषितं रक्ताङ्गरागशोभाढ्यं शोणापुच्छं कपीश्वरं भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनं सुसङ्कितं सुकण्ठभुक्तवान् हि यो हितं वचस् त्वमाशु धैर्यमाश्रयात्र यो भयं कदापि न इति प्लवङ्गनाथ भासितं निशम्यवान् राधिनाथ आपसं तदा स रामदूत आश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजासयुग्ममास्थितौ कृतो हि कौशलाधिपो कपीशराजसन्निधौ विदहजेशलक्ष्मणो समे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमाः कपीशनाथ सेवकं समस्तनीतिमार्गगं प्रशस्य लक्ष्मणप्रति प्रलम्बबाहुभूषितः कपीन्द्रशक्यमाकरोत् स्वकार्यसाधकः प्रभो प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिशमातृगर्वहृद्रशस्य वासनास्कृत् विभीषणेन सख्यकृत विदेहजातितापहृत् सुकण्ठकार्यसाधकं नमामि यातु धत्तकम् नमामि पुष्पमौलिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्र सर्ववंशनाशकं रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियम् दिनेशवंशभूषणस्य मुद्रिका प्रदर्शकं विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणं नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महासहायतायया द्वयोर्हितं यः भूष्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघुत्तमो विदेहजां
निपात्य वालिनं प्रभुस्तदोदसाननं खलम् इमं स्तवं कुजेहनि यः पठेत् सुचेत सा नरः कपीसनाथ सेवको भुनक्ति सर्वसंपदः कलवंगराज सत्कृपा कटाक्ष भाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि तस्य नुस्तिविह नेत्रांगनंदधरणी वत्सरे नंगवासरे लोकेश्वराख्य भट्टे हनुमत्ताण्डवं कृताम् वन्दे सिन्दूरवर्णाभं लोहिताम्बरभूषितं रक्ताङ्गरागशोभाढ्यं शोणापुच्छं कपीश्वरम् भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनं सुसंकितं सुकण्ठभुक्तवान् हि यो हितं वचस् त्वमाशु धैर्यमाश्रयात्र यो भयं कदापि न इति प्लवंगनाथ भाषितं निशम्यवान् राधिनाथ आपसं तदा स रामदूत आश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजासयुग्ममास्थितौ कृतो हि कौशलाधिपो कपीशराजसन्निधौ विदहजेशलक्ष्मणो समे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमाः कपीशनाथ सेवकं समस्तनीतिमार्गगम् प्रशस्य लक्ष्मणप्रति प्रलम्बबाहुभूषितः कपीन्द्रशक्यमाकरोत् स्वकार्यसाधकः प्रभो प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिशमातृगर्वहृद्रशस्य वासनास्कृत् विभीषणेन सख्यकृत् विदेहजातितापहृत् सुकण्ठकार्यसाधकं नमामि यातुधत्तकम् नमामि पुष्पमौलिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्र सर्ववंशनाशकं रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियम् दिनेशवंशभूषणस्य मुद्रिकाप्रदर्शकं विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणं नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महासहायतायया द्वयोर्हितं यः भूष्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघुत्तमो विदेहजां निपात्य वालिनं प्रभुस्तदोदसाननं खलम् इमं स्तवं कुजेहनि यः पठेत् सुचेत सा नरः कपीशनाथ सेवको भुनक्ति सर्वसंपदः कलवंगराज सत्कृपा कटाक्ष भाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि तस्य नुस्तिविह नेत्रांगनंदधरणी वत्सरे नंगवासरे लोकेश्वराख्य भट्टे हनुमत्ताण्डवं कृताम् वन्दे सिन्दूरवर्णाभं लोहिताम्बरभूषितं रक्ताङ्गरागशोभाढ्यं शोणापुच्छं कपीश्वरम् भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं
समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनं सुसंकितं सुकण्ठभुक्तवान् हि यो हितं वचस् त्वमासु धैर्यमाश्रयात्र यो भयं कदापि न इति प्लवङ्गनाथ भासितं निशम्यवान् राधिनाथ आपसं तदा स रामदूत आश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजासयुग्ममास्थितौ कृतो हि कौशलाधिपो कपीशराजसन्निधौ विदहजेशलक्ष्मणो समे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमाः कपीशनाथ सेवकं समस्तनीतिमार्गगं प्रशस्य लक्ष्मणप्रति प्रलम्बबाहुभूषितः कपीन्द्रशक्यमाकरोत् स्वकार्यसाधकः प्रभो प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिशमातृगर्वहृद्रशस्य वासनास्कृत् विभीषणेन सख्यकृत् विदेहजातितापहृत् सुकण्ठकार्यसाधकं नमामि यातु धत्तकम् नमामि पुष्पमौलिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्र सर्ववंशनाशकं रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियं दिनेशवंशभूषणस्य मुद्रिकाप्रदर्शकं विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणं नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महासहायतायया द्वयोर्हितं यः भूष्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघुत्तमो विदेहजां निपात्य वालिनं प्रभुस्तदोदशाननं खलम् इमं स्तवं कुजेहनि यः पठेत् सुचेत सा नरः कपीशनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पदः प्लवङ्गराज सत्कृपा कटाक्ष भाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि तस्य नुस्तिविह नेत्राङ्गनन्दधरणी वत्सरे नङ्गवासरे लोकेश्वराख्यभट्टे हनुमत्ताण्डवं कृताम् वन्दे सिन्दूरवर्णाभं लोहिताम्बरभूषितं रक्ताङ्गरागशोभाढ्यं शोणापुच्छं कपीश्वरं भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनं सुसंकितं सुकण्ठभुक्तवान् हि यो हितं वचस् त्वमासु धैर्यमाश्रयात्र यो भयं कदापि न इति प्लवङ्गनाथ भासितं निशम्यवान् राधिनाथ आपसं तदा स रामदूत आश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजासयुग्ममास्थितौ कृतो हि कौशलाधिपो कपीशराजसन्निधौ विदहजेशलक्ष्मणो समे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमाः कपीशनाथ सेवकं समस्तनीतिमार्गगं प्रशस्य लक्ष्मणप्रति प्रलम्बबाहुभूषितः कपीन्द्रशक्यमाकरोत् स्वकार्यसाधकः प्रभो।
प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिसमातृगर्वहृद्रसस्य वासनास्कृत् विभीषणेन सख्यकृत् विदेहजातितापहृत् सुकण्ठकार्यसाधकं नमामि यातुधत्तकम् नमामि पुष्पमौलिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्र सर्ववंशनाशकं रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियम् दिनेशवंशभूषणस्य मुद्रिका प्रदर्शकं विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणं नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महासहायतायया द्वयोर्हितं यः भूष्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघुत्तमो विदेहजां निपात्य वालिनं प्रभुस्तदोदशाननं खलम् इमं स्तवं कुजेहनि यः पठेत् सुचेत सा नरः कपीशनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पदः कलवङ्गराज सत्कृपा कटाक्ष भाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि तस्य नुस्तिविह नेत्राङ्गनन्दधरणी वत्सरे नङ्गवासरे लोकेश्वराख्य भट्टे हनुमत्ताण्डवं कृतम्।